जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है मोर यूट्यूब चैनल सीजी व्लॉग्स रानू में। संगवारी हो, आप मन के लिए एक सरप्राइज है और वो सरप्राइज का हरे, ये आगे वीडियो में पता चल जाही, है ना। तो वीडियो में पूरा लास्ट तक बने रहू और मोर वीडियो अच्छा लागी तो लाइक कर दू, कमेंट कर दू और मोर चैनल ला सीजी व्लॉग्स रानू ला सब्सक्राइब कर दू संगवारी हो। मोर चैनल में पहली बार आए हो तो, ठीक है ना। तो चलो दिखाता मैं संगवारी हो, ये देखो सरप्राइज लड्डू, लड्डू गांव से आ गए, है ना। कहाँ गे रहे बता तो, हैं, बता ना, कहाँ गे रहे जी, हैं। अब्बड़ दिन ले गांव घूमिस हे। लड्डू रानी बैठे बर सीख गे, खड़े तक हो जाथे ले तो अब दौड़े ल धर ली। ये तो खड़े हो गए, खड़े हो गए, खड़े हो गए, है ना। मेरे को पानी देना जी, आप तो सुबह से बाहर रहते हो, मैं काम करती हूँ तो। अचकटावत हे। पसंद नहीं है ला। संगवारी हो, ये दे, आखिर में मोर पति हा सिंघाड़ा ल बॉईल कर ही दिस हे, है ना। तो टेस्ट करके देखथों कैसे लगथे तेला। मैं पहली बार खाहूँ बॉईल वाले सिंघाड़ा, कभी खाए नहीं हूँ, कच्चा ही खाता हूँ मैं। हाँ, मोर बेटी है, मोर मन्ना, मन्ना। मोर देखो। अरे रे, रे, रे। खड़े हो गए लाडो है। लेकिन इसका टेस्ट अच्छा नहीं लग रहा है जी। उसको छील के खाते हैं यार। तो छील तो रही हूँ भाई, थोड़ा से चाप के देखी हूँ अंदर का भाग इसका। छील के खाते हैं उसको। बॉयल आलू टाइप से लग रहा है। वो, हाँ। छील के। नहीं खाऊंगी मैं। मैं काट के ले लूंगी। हाँ, मैं ले लूंगा ना, हॉस्पिटल ले लूंगा। लेके जाओगे? हाँ। आप तो फास्ट हो गया, फास्टिंग है आपका। तो फास्टिंग में तो सिंघाड़ा ही खाते हैं क्या? कोई दूसरा चीज थोड़ी खाते हैं। तो अभी थोड़ी ना खाओगे भाई। कांटा लेना है, से बच्चा के पैर वैर में लग जाए ना, तो मतलब बेटी गड़ जाए तो। पर ये संगवारी हो, मोर टिफिन रेडी हो गए, है ना, ड्यूटी के लिए। तैयार हो गए, ये भी जाए। ये भी जाए ड्यूटी, है नहीं? और लेती है, बहुत दिन में दिखता है। कुछ बोल दे। कहाँ गे रहे, चल बता। कहाँ गे रहे? वहाँ गए। मैं तीजा गे रहेंव ना, तो ये नहीं गे रहिस हे। मैं आऊँ तब एक इसे काम करे लगथे ना, खाना वाना की तैयारी। तो एक जन गए, तब एक जन आए, तब एक जन गिस, इसने वाला चलिस हे। ये सूत के उठथे तहान एकर उही ड्यूटी रथे, लइका ल खेलाना, है ना जी? कैसे? हमार बेटी राम निकले और फोन करे। ओकर कोई काम नहीं रहा है। हाँ, हम तो कहे काम ही नहीं है हमारे। हाँ। ना बेटी? डोकरी दाई वाला काम करथे। डोकरी दाई वाला काम। बेटा। याद है। भड़क के जइथे नोनी, चिड़चिड़ा जइथे। ला देख, भड़क गे वो। का बताओ रे, कहाँ से? ले नहीं करो बेटू, नहीं करो, नहीं करो, नहीं, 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 नहीं। नहीं, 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 नहीं। हमन ड्यूटी जाए बर निकलत हन, तो देख ना कैसे उठ गए, जानो मानो दौड़त चल दी, बेकस कैसे करत हे। संग धरत हे लाडो, हाँ। बाय। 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 रोवत हे। ये दे ड्यूटी के लिए निकलत हन, लाडो रोवत हे। बहुत ज्यादा तेज धूप है। आ रही हूँ ना जी। ये दे, चिल्ला रहे हैं। ऑफिसर मन। चलो। संगवारी हो, खाना पीना के तैयारी करबो। हमर यहाँ ये दे मखना भाजी बने हे मस्त। ये खाना निकालत हे। अचार खाहू का? ते हैं भैया? हैं? अच्छा, खीरा काटो का? काट देथों। ये दे, अब खाना वाना खाबो, बैठ गे मन। खाए के बाद मिलथन। संगवारी हो, हमन के खाना पीना हो गे, बर्तन भी मैं साफ कर डरे हूँ, है ना। बाहर में मस्त ठंडा ठंडा लगत हे। तो चलो, आज की वीडियो ला बस यहीं तक रखथन, मिलथन नेक्स्ट वीडियो में, है ना। और मोर वीडियो अच्छा लागे तो लाइक करो, कमेंट करो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो। छोटे से वीडियो बना दे रहे हूँ, मोर छोटे मोटे वीडियो आप मन ला कैसे लगे बताओ कमेंट में।